तो वर्तमान हमने उपस्थित है रंगापाड़ा समष्टि के सोनाबिल शाह बागीचा और आगन तो यहाँ तो देखा था पेंडल मान सजात हैं। तो काल कर यहाँ का कार्य खुशी है, অলপ बताबा नहीं? जोहार, और हमिन आज सोनाबिल फील्ड खेलपथर में उपस्थित है और राहुल जेहेतु गम पा था 6 तारीख 6/4/2026 सन जापिस सन और 6 तारीख में ओहाकाली हमिन के बीच में हेमंत सोरेन के वाइफ, जो झारखंड के मुख्यमंत्री, ओकर वाइफ, ओकर धर्मपत्नी कल्पना सोरेन हमिन के बीच में आवत है और साथ में जाने माने सिंगर, हमिन सबे जाने आदिवासी singer, top most singer और अर्जुन लाकड़ा फिर हमिन के बीच में आवत है। और हमिन एक ठो आह्वान करत थी, जेहेतु कल्पना बाइदो हमिन के बीच में हमिन के रांगापाड़ा समष्टि के प्रार्थी तथा जय भारत पार्टी और झारखंड मुक्ति मोर्चा के समर्थित प्रार्थी हमिन के माथियो तपनो सार के हुई के प्रचार करे के लगिन आवत है। और साथ में यह सुযোগ में मैं रांगापाड़ा समष्टि के विभिन्न जाति जनगोष्ठी, विभिन्न धर्मीय लोग के मैं आह्वान करबो जे राहुल मान आवा और आई के इस जय भारत पार्टी और झारखंड मुक्ति मोर्चा के समर्थित प्रार्थी के राहुल मान सपोर्ट करा और आने वाला दिन में रांगापाड़ा समष्टि, रांगापाड़ा জায়গাটাকে डेवलपमेंट के लागिन राहुल मान सबे निकल के आवा। जेहेतु আমি সবে গম পাতে আজ কংগ্রেস বিজেপি কি কাম कराते নাই कराते, আমি তন্ন তন্ন সবে গম পাতে। গতিকে পুনরায় এহেতু আহ্বান करते যে राहुल मान एक बार मौका देवा, मौका दे के देखा। राहुल मान कर बेटा है के माथियो तपनो और माथियो तपनो के ऊपर विश्वास रखा, राहुल मान एक बार वोट दे के जीत देखावा और सामने बार से काम कर ना राहुल मान নিজে প্রমাণ পাবো। গতিকে পুনরায় আহ্বান জানাচ্ছি, জাতি ধর্ম छोड़ के আজ আদিবাসী জনগোষ্ঠী হোক, মুসলিম জনগোষ্ঠী হোক, বেঙ্গলি হোক, गोरखा হোক, बिहारी হোক, नेपाली হোক, जे भी हमिन के रांगापाड़ा समष्टि में विभिन्न जाति जनगोष्ठी के एरिया लगे जेहेतु, तो मैं ये आसे पासे सोनाबिल के साथ में रांगापाड़ा समष्टि के आसे पासे जितना गांव बागान है, सब कोई के निकले लायक लगे अनुरोध कर।